कोरबा एसपी निजात ऑपरेशन के बाद अब कॉप ऑफ the month चलावत हे। बेस्ट पुलिसिंग व्यवस्था के तहत अपन कार्य क्षेत्र म अच्छा परफॉर्मेंस दिही, ओही अधिकारी कर्मचारी मन पुलिस कप्तान संतोष सिंह ले इनाम पाए के हकदार होही। एडिशनल एसपी अभिषेक वर्मा ह जानकारी देवत बताइस के अपन काम के प्रति जेन अच्छा कार्य करके देखाही, ओखर थाना चौकी म फोटो लगा के प्रचार कर प्रशंसा करे जाही। कोरबा जिले में श्रीमान पुलिस अधीक्षक महोदय के माध्यम से कॉप ऑफ the month प्रारंभ किया गया है। ये पुलिस, वो अधिकारी और कर्मचारी होंगे हमारे जिले के, जो उस महीने में जो उत्कृष्ट कार्य करते हैं और उनको पुरस्कृत करने के लिए उनके सर्विस रिकॉर्ड के साथ साथ प्रशस्ति पत्र और उनके यह जो भी कार्य है वो दूसरे कर्मचारियों को प्रोत्साहन के लिए, ताकि वो भी अच्छे कार्य करें, यह सम्मानित करने का एक पहल की गई है। और यह जो भी उस महीने का जो अच्छे कार्य करते हैं उनको पुरस्कृत करने के साथ साथ उनके किए गए कार्यों और उनके फोटोग्राफ्स को पूरे महीने भर जिले के सभी थानों में, सभी ऑफिसेज में, कंट्रोल रूम, पुलिस अधीक्षक कार्यालय के साथ साथ सभी थाना चौकी में भी उनके फोटो चस्पा किया जाएगा, ताकि आम लोगों को पता चल सके कि इस महीने इस जिले के कौन से अधिकारी कर्मचारी ने उत्कृष्ट कार्य किया है और दूसरे अधिकारियों को भी इसमें प्रोत्साहन मिले। इसी पहल में जुलाई महीने में जो अच्छे कार्य किए हैं उसमें सात पुलिस अधिकारियों को कॉप ऑफ the month चुना गया है, जिसमें सूबेदार भुवनेश्वर कश्यप हैं, जो यातायात के साथ साथ जो पुलिस लाइन के भी कार्य अच्छे से संपादित किए हैं। उसी प्रकार से प्रधान आरक्षक लक्ष्मीकांत खरसन और महिला आरक्षक रिहाना फातिमा, जो कोतवाली के एक प्रकरण जिसमें 10 लाख के फिरौती के साथ साथ 10 लाख के मसरूका, जिसमें जेवरात चोरी हुए थे, उसको बरामदगी की और आरोपियों को उसके खिलाफ पकड़ के कार्रवाई की है। उसी प्रकार से एक हमारे पुलिस आरक्षक है रामू कुर्मी, जो विधानसभा सत्र के दौरान उत्कृष्ट कार्य किए थे। वीरकेश्वर सिंह, जो साइबर सेल में अच्छा कार्य करते आए हैं। उसी प्रकार राजकुमार नीलम आरक्षक, जो जन जागरूकता अभियान और निजात में अच्छा कार्य कर रहे हैं। और साथ ही अरुण तिर्की आरक्षक है, जो एक कोतवाली के रेप के मामले में भी बहुत सक्रियता से कार्य किए थे और उनके द्वारा आरोपियों को धरपकड़ की गई थी। तो ये सातों पुलिस अधिकारियों को इस जुलाई महीने के लिए कॉप ऑफ the month चुना गया है। आने वाले समय में हर महीने इसी प्रकार से जो उत्कृष्ट कार्य करेंगे, उनको पुलिस अधीक्षक महोदय के माध्यम से कॉप ऑफ the month चुना जाएगा। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।